سب سے پہلے آپ کو بتائیں کہ بجلی کے بلوں میں اضافی چارجز کے خلاف تاجر برادری سراپا احتجاج ہے۔ جماعت اسلامی اور تاجروں کا کے الیکٹرک ہیڈ آفس کے باہر احتجاجی مظاہرہ کے الیکٹرک کے خلاف نعرے بازی کی گئی۔ کل شہر بھر میں 50 سے زائد مقامات پر احتجاج کی کال دی گئی ہے۔ اسی پر بات کریں گے ہمارے نمائندے شاہ زیب حسین سے۔ جی شاہ زیب حسین بتائیے گا۔ جی بالکل، اس وقت میں گزری کے مقام پر کے الیکٹرک ہیڈ آفس کے سامنے موجود ہوں، جہاں پر جماعت اسلامی اور تاجر برادری کی جانب سے احتجاج کیا جا رہا تھا۔ میرا کیمرامین آصف شفیع آپ کو دکھائیں تو یہاں سے کارکنان پرامن طور پر منتشر ہو گئے ہیں، اور کارکنان جو تھے اور تاجر برادری جو تھی، انہوں نے کہ الیکٹرک ہیڈ آفس کے سامنے واک کیا تھا، اور وہاں پر کہ الیکٹرک کے خلاف شدید نعرے بازی کی گئی تھی۔ جبکہ میں آپ کو بتاؤں کہ جماعت اسلامی اور تاجر برادری کی باہمی مشاورت کے بعد کل احتجاج کی کال دی ہے۔ کل کراچی کے 50 سے زائد مارکیٹوں اور سڑکوں پر بیک وقت احتجاج کیا جائے گا۔ 2 بجے کا وقت رکھا گیا ہے، جبکہ اس وقت گزری پر کہ الیکٹرک کا ہیڈ آفس ہے، اس کے باہر جماعت اسلامی اور تاجر برادری کی جانب سے احتجاج کیا جا رہا تھا۔ بہت شکریہ شاہ زیب حسین اس تفصیل کا۔ دوسری جانب تمام تاجر برادری متحد ہے کہ کوئی اضافی ٹیکس ادا نہیں کرے گا۔ امیر جماعت اسلامی کراچی حافظ نعیم الرحمان کا مظاہرین سے خطاب، کہتے ہیں بجلی کا بل ادا نہ کرنے پر اضافی چارجز لگائے گئے تو کہ الیکٹرک کا بھی گھیراؤ کریں گے۔ کل 50 سے زائد مقامات پر تاجر برادری کے ساتھ احتجاج کیا جائے گا۔ ان کا مزید کیا کہنا تھا، دیکھیے۔ اور اپنی مرضی سے چاہے 10 یونٹ خرچ ہوتے ہوں، 5 یونٹ خرچ ہوتے ہوں، ایک ہی کاروبار کے 4 میٹر ہوں، اور آپ چاروں کے اوپر 6,000 12,000 اور اس سے زیادہ لگا کر دیں گے، یہ ناانصافی کسی صورت قابل قبول نہیں ہے۔ چھوٹے چھوٹے دکاندار جن کی آمدنی بہت کم ہے، آپ فکس ٹیکس کا نظام بنائیں۔ آپ کبھی سیلز ٹیکس کے نام پر، کبھی انکم ٹیکس کے نام پر، انکم ٹیکس اور یہ سارے ٹیکس تو ہم صابن پہ بھی دے رہے ہیں، ہم تو موبائل کے کارڈ میں بھی دے رہے ہیں، پیٹرول میں بھی آپ لیوی لگانا چاہتے ہیں، آپ بجلی کے بلوں میں بھی یہ ٹیکس وصول کر رہے ہیں۔ یہ بڑے بڑے مگرمچھ ٹیکس نہیں دیتے، ہم ٹیکس دیتے ہیں۔ ان مگرمچھوں سے اور جاگیرداروں سے ٹیکس وصول کرو نا۔ جاگیردار ٹیکس کیوں نہیں لیتا اس شہر میں؟ ہر پارٹی کے اندر ان جاگیرداروں کا قبضہ ہے، ہر پارٹی کے اندر کوئی فرق نہیں ہے کسی میں، انہی الیکٹیبل اور لوٹوں کا اور انہی جاگیرداروں کا قبضہ ہے، اور یہ اپنی مرضی کے فیصلے اسمبلیوں سے کرواتے ہیں، اور بڑی بڑی جاگیریں رکھنے والوں پر کوئی ٹیکس نہیں لگتا۔ ہم چھوٹے کسان کی بات نہیں کرتے، ہم جاگیرداروں کی بات کرتے ہیں، ہم وڈیروں کی بات کرتے ہیں، ہم ان لوگوں کی بات کرتے ہیں جو اس ملک کا خون چوس رہے ہیں۔ ان پر ٹیکس لگانے کے لیے آئی ایم ایف بھی ان کو نہیں کہتا، چونکہ آئی ایم ایف ہماری بہتری نہیں چاہتا، ہمیں برباد کرنا چاہتا ہے۔ یہ آئی ایم ایف کا ریکارڈ ہے۔ خبر شامل کریں اور آپ کو بتائیں کہ کے پی او میں ایڈیشنل آئی جی کراچی نے تاجر ایسوسی ایشن کے وفد سے ملاقات کی ہے۔ ملاقات کے دوران بارشوں کے بعد کی صورتحال اور تاجروں کے مسائل پر بات کی گئی ہے۔ آپ کو اپڈیٹ کر رہے ہیں کہ کے پی او میں ایڈیشنل آئی جی کراچی نے تاجر ایسوسی ایشن کے وفد سے ملاقات کی ہے۔ ملاقات کے دوران بارشوں کے بعد کی صورتحال اور تاجروں کے مسائل پر بات کی گئی ہے۔ دوسری جانب کراچی میں بنا پلاننگ کمرشلائزیشن کر دی گئی۔ ایسا نہیں ہو سکتا کہ 2 منزلہ عمارت پر 10 منزلہ عمارت بنا دی جائے۔ 22 شاہراہوں پر بلند عمارتیں بنانے کی اجازت دی گئی۔ وزیر اعلیٰ سندھ مراد علی شاہ کا بزنس کمیونٹی سے خطاب، کہا پچھلے 20 سے 30 سالوں میں بنا پلاننگ کے شہر میں آگے بڑھا، اس شہر کے الگ الگ مسائل ہیں۔ وہ چیز آپ نے کی نیچرل، آپ نے خود ہی بتایا ہے کہ وہ جو انکروچمنٹس ہو گئی۔ اب میں اگین کسی کو بلیم نہیں کرنا چاہوں گا، آپ یہ اٹھا لیں پورا ریکارڈ کہ کس کے زمانے میں کہاں کہاں یہ انکروچمنٹس ہوئی ہے۔ میجر آپ کا پرابلم کراچی میں آیا ہے ان دی 80s جو پہلی انکروچمنٹس ہوئی ہے، ٹھیک ہے؟ کون چلا رہا تھا اس ملک کو؟ آپ نہیں، پلیز ڈکٹیٹر چلا رہا تھا اس ملک کو۔ میں کہہ رہا ہوں نا، میں اپنے اوپر بھی ہم نے کوئی یہ نہیں کہ وہ اچھا۔ اس کے بعد میں نے کہا نا وہ انسٹیٹیوشن میموری اتنی ہو گئی ہے۔ کل وہ میں دیکھ رہا تھا، بلکہ آج مجھے ناصر شاہ صاحب نے ایک بھیجا تھا کلپ پرانا مرحوم معین اختر کا، وہ بھی دن یاد ہے جب ایک جگہ پرابلم ہوتا ہے تو وہ بڑا اچھا ہم کرتے ہیں، وہ لینڈ ریکلیم کر کے اس کو اور طرف کی طرف لے جاتے ہیں۔ تو دوسرا وہ پرابلم وہ آئے جو نیچرل آپ کی سمندر کے کنارے پہ شہر اور اس میں ڈرینیج نہ ہو پراپر برسات کے پانی کی، وہ اسی لیے کہ آپ سمندر کو کھاتے چلے گئے۔ اگین میں زیادہ اس میں نہیں بولوں گا، جتنا بولے سب کو اٹھا دو جو انکروچمنٹس پہ ہیں۔
अक्सर इंक्रोचमेंट्स आपकी कच्ची आबादियों की हैं, हम नहीं उठा सकते। आई बी वेरी फ्रैंक, हम अगर हफ्ते में 15, अगेन आप लोग इसको नेगेटिव ले लें, भले ले लें, साल में अगर 15 दिन डूबते हैं, उसकी वजह से मैं 15 लाख आदमियों को बेघर नहीं कर सकते हम कि सबको उठा के बाहर फेंक दिया, कहाँ जाएंगे? प्लान वो हम कर रहे हैं, हम कच्ची आबादियाँ सारी रेगुलराइज करके उसमें प्रॉपर वो, और हमने किया भी है और आगे कर रहे हैं। बट अगेन इसके लिए ओवरनाइट चीज़ नहीं होगी, प्लानिंग इसमें ज़रूर होगी कि नेचुरल वाटरवेज को वो रास्ता देने के लिए जितना हम कर सके, बट दिस कैन नॉट बी एट द कॉस्ट ऑफ द पीपल, जो कि एक आम राय होती है ना, जो एक अनफॉर्चुनेटली हमारी जुडिशरी भी एक डिक्टेटोरियल माइंडसेट की हो गई है कि उसका हल यही है गिरा दो, तोड़ दो, वो नहीं हो सकता। अब कुछ बात करें डॉलर के उतार चढ़ाव के हवाले से। इंटरबैंक में के बाद ओपन मार्केट में भी डॉलर महंगा हो गया। ओपन मार्केट में डॉलर 4 रुपये महंगा होने से 241 रुपये की बुलंद तरीन सतह पर पहुंच गया है, जबकि बरतानवी पाउंड 6 रुपये और यूरो 5 रुपये महंगा हुआ है। इसी पर बात करेंगे हमारे नुमाइंदे अशरफ खान से। जी अशरफ खान, आगाह कीजिएगा। जी, इंटरबैंक के बाद ओपन मार्केट में भी डॉलर महंगा हो गया। एक ही दिन में ओपन मार्केट में डॉलर 4 रुपये महंगा होकर 241 रुपये की बुलंद तरीन सतह पर पहुंच गया। डॉलर के बाद देखा जाए यूरो भी 5 रुपये महंगा होकर 242 रुपये की सतह पर पहुंच गया है। ओपन मार्केट में बरतानी पाउंड भी 6 रुपये महंगा होकर 288 रुपये की बुलंद सतह पर पहुंच गया है। अमरीकी दिरहम भी देखा जाए जो इसी दिन में 2 रुपये महंगा होकर 65 रुपये की बुलंद सतह पर पहुंच गया, और सऊदी रियाल भी 1 रुपये महंगा होकर 63 रुपये की बुलंद सतह पर पहुंच गया है। जी बहुत शुक्रिया अशरफ खान, इस हवाले से आप हमें तफसीलात से आगाह कर रहे थे। दूसरी जानिब एक्सचेंज कंपनीज एसोसिएशन का रुपये की कदर में मुसलसल गिरावट पर इजहार तशवीश। जनरल सेक्रेटरी जफर बराचा ने बदइंतजामी को डॉलर की ऊंची उड़ान की वजह करार दे दिया है। उनका कहना था कि हुकूमत की जानिब से अब तक कोई इकदाम नहीं किए गए। IMF की शराइत पूरी करने के लिए कोई रुकावट नहीं डाली जा रही। सियासतदान अपनी हुकूमत बचाने में लगे हैं, किसी को मईशत की फिक्र नहीं है। बात यह जनाब, डॉलर्स जो हैं हमारे पास ओपन मार्केट में तो अनलिमिटेड डॉलर हैं, बल्कि हमारे पास इतने डॉलर्स हैं कि हम इंटर बैंक के अंदर अपना सारा का सारा जो फॉरेक्स रिजर्व कर रहे हैं। ठीक है जी। और मैं ये समझता हूँ कि इस वक्त मिसमैनेजमेंट है और विलिंगली रुपए का जो डाउनफॉल है वो हो रहा है, क्योंकि हुकूमत की तरफ से किसी भी तरफ से कोई रुकावट या कोई इक़दामात नजर नहीं आते रुपए की गिरावट को रोकने के लिए, और डॉलर को ऐसा लगता है कि विलिंगली बढ़ाया जा रहा है IMF की कोई शर्त को पूरा करने के लिए। और अगर हम देखें तो बाकी जो हुकूमत और जो भी लोग हैं वो सिर्फ और सिर्फ अपनी हुकूमत को बचाने के लिए या बनाने के लिए लगे हुए हैं। तो हमारे पाकिस्तान के फाइनेंशियल क्रेडेंशियल्स इतने खराब नहीं हैं जितना कि इस वक्त पेश किया जा रहा है, या रुपए का रेट 200 इस वक्त इंटर बैंक में 238 चला गया है और ओपन मार्केट में 240 चला गया है। तो मेरा कहना यह है कि ओपन मार्केट में कोई डिमांड नहीं है डॉलर की, जो भी डिमांड है इंटर बैंक के अंदर है, जो भी स्पेकुलेशन है वहीं पे है, और अगर हम इसको मैनेज करें तो ये हो सकता है। और तमाम सियासी पार्टीज को, तमाम हुकूमत के लोगों को चाहिए इस वक्त सियासत, इलेक्शन छोड़ के सिर्फ और सिर्फ एक निकाती एजेंडे पे काम होना चाहिए, मईशत की बहाली। तो मेरे हिसाब से इतने बुरे हमारे फाइनेंशियल हालात नहीं है कि हमारे पास डॉलर नहीं है, लेकिन हालात ऐसे बनाए जा रहे हैं कि डॉलर का रेट 240 के करीब पहुंच गया है, या इसको 250 पहुंचा दिया जाए और एक माहौल बना दिया जाए कि सेंटिमेंट्स ऐसे बना दिए गए हैं कि जी डॉलर हमारे पास नहीं है, जबकि हमारे पास कोई नई डिमांड क्रिएट नहीं हुई है, बल्कि हमारा इंपोर्ट का बिल कम हुआ है, क्योंकि हमारे यहाँ जो ऑयल प्राइसेस इंटरनेशनली तकरीबन 40 से 50% कम हो गई हैं, और जो एडिबल ऑयल है उसकी प्राइसेस कम हुई हैं, कोयले की प्राइसेस कम हुई हैं, और दीगर जो हमारे खाने पीने की अशिया उनकी कम हुई है। उसकी वजह से हमारा इंपोर्ट का बिल काफी कम हुआ है। इसके साथ साथ वजीर खजाना साहब ने फरमाया था पिछले दिनों कि अब हमको अगले 2 माह ऑयल इंपोर्ट करने की जरूरत नहीं है, क्योंकि हमारे पास 2 से 2.5 माह का स्टॉक मौजूद है। तो आने वाले वक्त में भी हमारे
जो इंपोर्ट का बिल है वो कम रहेगा। तो मुझे ये बात समझ में नहीं आ रही है, सिवाय इसके कि IMF की शर्त को पूरा करने के लिए किया जा रहा है, बाकी को वजह नहीं है कि रुपया का इस तरह फ्री फॉल हो। खबरों का सिलसिला आगे बढ़ाते हुए आपको बताएं कि स्टेट बैंक के मुताबिक जून 2022 में मुल्क का करंट अकाउंट खसारा 2 अरब 27 करोड़ डॉलर रहा, जबकि गुज़श्ता माली साल करंट अकाउंट खसारा 17 अरब 40 करोड़ डॉलर तक पहुंच गया है। इसी पर बात करेंगे अशरफ खान से। जी अशरफ खान, बताइएगा। स्टेट बैंक ने रिपोर्ट दी जिसमें बताया कि तेल की दरामदाद की वजह से जून में करंट अकाउंट खसारा 2 अरब 27 करोड़ डॉलर का है और माली साल 2022 में पाकिस्तान का मजमूई करंट अकाउंट का खसारा 17 अरब 40 करोड़ डॉलर की सतह पर पहुंच गया है। रिपोर्ट बताइए कि जो तेल का दराम के बिल है 35% इजाफे से 2 अरब 90 करोड़ डॉलर जून में रहा है, जिसकी वजह से 2022 जून में जो है मुल्क का करंट अकाउंट खसारा 2 अरब 27 करोड़ डॉलर की रिकॉर्ड सतह पर पहुंच गया। स्टेट बैंक के मुताबिक माली साल 2022 में मुल्क का करंट अकाउंट खसारा 17 अरब 40 करोड़ डॉलर रहा है और यहाँ पे भी बताया कि मुल्क की दरामदाद माली साल 2022 में जो है तो तकरीबन जो है 70 अरब डॉलर रही है और बरामदात की बात की जाए तो वो भी 32 अरब 40 करोड़ डॉलर की सतह पर पहुंच गई। जी बहुत शुक्रिया अशरफ खान, आप हमें तफसीलात से आगाह कर रहे थे। दूसरी जानिब सोने की आलमी मकामी कीमतों में इजाफा। 1 तोला सोना 2500 रुपये महंगा होकर 1,52,000 रुपये की बुलंद तरीन सतह पर पहुँच गया। आल सिंध सराफा बाजार एसोसिएशन के मुताबिक आलमी मार्केट में सोना $5 महंगा होकर 1,721 डॉलर फी औंस तक पहुंच गया है और साथ ही ओपन मार्केट में $292 रुपये की बुलंद तरीन सतह पर पहुंच गया। सोने की कीमत में नुमाया इजाफा हो गया। 1 तोला सोने की कीमत 2,500 रुपये इजाफे के बाद 1,52,000 रुपये की बुलंद तरीन सतह पर पहुंच गई है। 10 ग्राम सोने भी 2,143 रुपये महंगा होकर 1,30,315 रुपये का हो गया। सराफा डीलर्स का कहना है कि डॉलर महंगा होने से सोने की कीमत मजीद बढ़ सकती है।